राम राम भाई सब नै, छोटे बड्डा नै, सब नै राम राम भाई। भाई, एक कहाणी पेश करूँ सूं भाई, सारी सुणियो और पसंद आवै तो मेरी लाइक शेयर करियो। भाई, दो माँ बेटो रह्या करदा एक गाम में। माँ विधवा थी, एक का बेटो थो। तो भाई, माँ बेटो आपका रह्या करदा, गुसर बसेरा करया करदा। आया भाई तीज्यां का त्योहार, सब आपणी आपणी बहुआं नै लेण चाल्या सुसराड़। तो भाई, वो भोलो बेटो, सुथरो तो घणो ही पर भोलो वो, क्योंकि सारा वो अड्डे पर बैठ्या घूमण फिरण खातर जा रह्यो, वो सादो भोलो थो वो। और बाप की बहुआं नै ल्याण खातर जाण ला रह्या सुसराड़। तो न्यू बोल्यो के, हाँ रे, बोल कित चाल्या? बोले, भाई, हम तो म्हारी सुसराड़ जावां सां। तो बोले, भाई, तू भी चल जा, तेरी सुसराड़ तीज आगी। अर बोले, तीजां नै हम तो भाई सुसराड़ जावां सां। न्यू बोले, भाई, सब सुसराड़ जां सैं तो मैं भी जाऊंगो। छोरा नै बहका दियो, बहका दियो। घरी आके न्यू बोले, बोले, माँ, सब सुसराड़ जां सैं, मैं भी जाऊंगो, सब आपका सासरा जां सैं। अर झोला में कोई तो साड़ी घाल रह्यो सै, कोई सूट घाल रह्यो सै, कोई सिवाली गुलगुला पहली ये होया करदा भाई। तो माँ न्यू बोली, बेटा, कित जागो तू, सब तो ब्याह्या थ्याया सै, तू के ब्याह राख्यो सै? न्यू बोल्यो, माँ, मन्नै कोनी बेरो, मैं सासरा जाऊंगो। तो भाई वो भोलो बिचारो। माँ न्यू बोली, बेटा, कित जागो, तेरा सासरो कोनी, तू ब्याह कोनी राख्यो? बोले, मैं तो जाऊंगो सासरे। तो भाई माँ नै बहुत समझायो, बहुत कोशिश करी कि भाई भोलो बेटो सै न बेरो कोनी। तो भाई न्यू बोली, घाल दे मन्नै तो। माँ जिद की मारी के करे भाई, बेटा ही जिद की आगे, औलाद का आगे। भोलो बेटो, माँ नै भाई साड़ी घाल दी, सूट घाल दी, जो भी चीज थी, सिणगार घाल दियो। चाल पड़्यो, चाल पड़्यो तो भाई गयो। तो भाई एक रास्ता में चाली गयो, चाली गयो, एक बणी लाग्या करदी, बण कै महं कै जाणो पड़्या करदो। तो भाई उन बण में दो छोरी लाकड़ी चुगण आया करदी। तो एक छोरी का तो भाई पति 7 साल तै जेल में, और एक का भाई 5 साल ब्याह नै हो रह्या, उनकी कोई सुध बुध कोनी। तो भाई न्यू सोच्यो, कोई सुध बुध कोनी। तो न्यू बोली, छोरियां नै दिख्यो वो दूर तै आंदो, न्यू बोली, हाँ, बटेऊ आवै सै, हाथ में झोलो ले रह्यो सै, किसका जागो यो? तो वह न्यू राजी हो रही है, एडी उकास उकास देखे भाई, कदे तो हमनै भी कोई लेण आवै कदे। न्यू बोली, बेरो कोनी बेबे, सै तो बटेऊ। तो कन्नै सी आयो जिद वह बैठी बैठी देखे ही थी, बोले, बटेऊ राम राम। बोले, राम राम। तो उन न्यू के बेरो भाई बटेऊ किसनै बोल्या करें, वो तो सादो भोलो। बोली, राम राम, राम राम। बोले, किसका चाल्यो? तो उसनै न्यू कोनी बेरो भाई किसका जाणो सै अर किसका नहीं जाणो। के तेरे सुसरा को नाम सै, के भाई तू क्यूं से गाम जाणो सै। वो तो भोलो छोरो, सुथरो घणो है। तो बोले, उन सारी बात बताई, वा हांसण लागी। बोली, यो के छोरो, यो के बटेऊ, अन ना गाम को बेरो, ना नाम को बेरो, ना सुसरा नाम को बेरो, कह का जागो भाई यो? तो वह बैठ के बतलाई, बोली, यो तो सुथरो देख घणो ही सै पर बिचारो सादो भोलो सै। न्यू कर बोली, जिसका उनके पति नै 7 साल होगी थी जेल में गई उन्हें। न्यू कर बोली के, बेबे, तू चली जा इसके गैल। न्यू बोली, जीजी, पसंद तो यो मन्नै भी घणो ही सै, फेर मेरे लो तो जेल में तो कद्दे भी आ ज्या, गाम आला न्यू कहेंगा, अक बटेऊ जेल में सै अर छोरी बेरा ना कित गई, अर तेरे लिए तो न्यू हो जाएगी बेबे, आके ले गयो। न्यू बोली, बतलाई वह बिचारो उल्टो चाल पड़्यो। उन ये बात सुणी कि भाई मैं किसका जाऊंगो, ना मन्नै बाप को बेरो, कोई गाम को बेरो, वो उल्टो चाल पड़्यो। तो वो बतला के नरू नै उल्टो न्यू हेलो मारियो, न्यू बोली, आ जा उल्टो, तेरी भी सलाह घालां। बोली, तू चाल, तन्नै तू बहू लेण आए तो तन्नै बोले तेरी सलाह घालां, तू म्हारे सेती घर नै चाल, घर नै ले आई। बोले, तन्नै इतनो ही बोलणो सै, जाके तू सासू ससुरा का पास उचकार लिए, आगे का काम हमें आप संभाल लेंगा। बोले, ठीक सै। बिचारो वो भोलो, उन के बेरो। बोले, ठीक सै। तो जाके सासू ससुरा पास चुचकार लिया, जो वो 5 साल तै सुध बुध ना ले रहे थे उनके घरी। Our new बोली, चाल बेबे, अर बोली, या बड़ै ना उस्से घर में, तू गैल गैल बड़ जाइए। न्यू बोले, ठीक सै। तू बोले, पाछ उचकार लिए, हम संभाल ल्यांगा। तू बोलिए ना किमे भी। तो भाई वा बड़ी उनके गैल गैल, वो भी बड़ गयो। अर वा न्यू बोली, तम चालो बड़ो इतने, अर मैं या लिकड़ा ही रोटी गेर की, अर मैं या आई। अर मैं माँ नै न्यू बोली, बोली, माँ, मैं जाऊँ सूं मेरी सहेली के घर नै, अर उड़ै सोऊंगी अर उड़ै रोटी खाऊंगी। तो वा उसकै सो जांदी, वा उसकै सो जांदी। घर आळां नै न्यू शक भी कोनी इस बात का कि भाई सो जांदी आपस में। पहली इसा भोळा ढोळा जमाना होया करदा, इब हो रह्या सै हाथ नै हाथ खां सैं, पहली न्यू रहंदी। तो भाई वो गैल गैल वा बड़गी, तो उन पाछ उचकार लिया। पाछ उचकार के न्यू बोले, बेटा, तन्नै इतना दिन हो गया, मेरी बेटी की सुध बुध ए कोन ली नै। तो उसनै तो वो समझा राख्यो थो, भोळो थो, तू बोलिए ना नै। बोले, ताई, बस ठीक सै, घणी ना कहिए नै, बटेऊ शर्मावै सै जीजो। अर बोली, तू और घणी ना कहिए नै। अर आगे बस ठीक सै बोली, दाऊँ रोटी पाणी खुआई, दाऊँ सुआयो, दाऊँ। फिर बोली, ताई, तड़के ही बेबे नै अर जीजे नै बखत ए चढ़ा दिए, घणा दिन इंतजार ना करिए नै। बोली, ठीक सै भाई बेटी। बोली, मैं तो बाट देखूं थी, मन्नै तो सारी तैयारी कर राखी सै। अर बोली, मैं तड़के ही चढ़ा द्यूंगी बखत ए। हाँ, बोली, तड़के ही बखत ए विदा कर दिए इनकी। बोली, ठीक सै भाई, कर द्यूंगी। तो भाई कर दी विदा तड़के ही बखत ए। आपका पहली सूट साट सिमा के धर राख्या था, चढ़ा दी तो कित पैदल जाया करदा, विदा कर दी छोरी। तो भाई वह चाल पड़्या। इसी हुई भाई, वो जो असली बटेऊ थो, वो क्यूँ आ ज्या नै। उसनै तो विदा करण द्यो, और इतनै उन्हें आके राम रूमी करण द्यो, पाछ उचकार्या, सिर पुचकार्यो। अर फेर राजी खुशी की बूझी, बोले, मैं थारी बेटी नै लेण नै आया सूं। बोले, तू बटेऊ? तू बटेऊ कित? म्हारै तो बटेऊ, बोले, सेती गई छोरी, चढ़ा दिया हमनै तो, विदा कर दी आज। बोले, न्यू जी, किसकै सेती खिंदा दी तम सासू नै? बोले, माँ, किसकै सेती खिंदा दी, कित गई? न्यू बोली, बटेऊ आया था लेण नै, हमनै तो उसकै सेती खिंदा दी। तो भाई काका ताऊआं म्ह अर उनका लाबड़दा पड़ गया। वो तो नकली बटेऊ था, असली बटेऊ तो यो सै। तो भाई न्यू बोल्या, घणी दूर कोनी गया होऊंगा, भाज ल्यो, थ्यू उसनै पकड़ो। तो भाई भाज लिया, सारा परिवार कट्ठा हो लिया, गाम आळा कट्ठा हो लिया, सारा भाज लिया भाई उन थ्यूण खातर। तो सेती भाई वा सहेली थी, वा भी भाज ली, जणू या तो भाई बात उल्टी पड़गी। भाई उन तो सोची तो न्यू थी, ठीक सै भाई, इसका तो घर बस ज्या भाई, ठीक सै, या तो सुख पावै अपणी। तो भाई आगे सी घणी दूर कोनी गया था ना, उननै पकड़ लिया। पकड़ लिया तो गाम आळां जाके करणा सी न्यू बोली, हाँ, ए इननै बेरो के पाट्यो? न्यू बोली, यो लेण आ गया जिद बेरो पाट्यो। यो न्यू कह सै मैं विदेश जा रह्यो थो, अर विदेश तै मैं इब आयो सूं, आंदे ही मैं लेण आ गयो। तो बोली, इब? बोली, बेबे, इसकै मारण ना दिए, यो तो भोळो आदमी सै। न्यू बोली, ना, मारण तो मैं कोन द्यूं, मैं कोन मारण द्यूं, बोली, इसकै। तो भाई जो खुद वो बटेऊ था, वो ही उसकै मारण लग गया। बोले, तू मेरी बीरबानी नै ले जा सै। न्यू बोली, बात सुण पहली मेरी, तू तो 5 साल तै मेरी कोई सुध बुध कोन ली नै। अर यो भोळो आदमी थो, बोली, मैं भी मेरो घर बसावणा चाहूँ थी, बोली, मैं सारी उम्र पीहर में क्यूकर बैठी रहूँ? तो फेर वह गाम आळा कट्ठा हो गया, बोले, बात सुणो पहली मेरी, मेरी या कहाणी सै। हम न्यू लाकड़ी ल्यावण गई थी, उड़ै हमनै मिल गया, अर छोरां नै आपस में सिखा दिया, अर यो भोळा आदमी था, न्यू बोल्या, मैं भी बहू ल्याऊंगा। तो बोली, इस बात की मारी यो चाल पड़्या, अर हामी भी, बोली, फंसी बैठी थी, दोनों बाहण, दोनों सहेली थी। तो भाई गाम आळा न्यू बोल्या, वा छोरी न्यू बोली, बोली के ठीक सै, इब भाई मैं तो इसके साथ चली जाऊंगी जिसके साथ ब्याह राखी सूं। यो 7 साल तै जेल में सै, मेरे बिना या क्यूकर रहगी? पहले तो भाई हम दोनों बाहण बतला लेंदी, कट्ठी रह लेंदी, तो इब बोली हम क्यूकर रहवांगा, या एकली क्यूकर रहगी, इसका दिन कटणा मुश्किल हो जाऊंगा। तो बोले, भाई या इस मेरी सहेली नै इसकै सेती भेज द्यो, मैं इसके साथ चली जाऊंगी। बोले, ठीक सै। तो भाई घर ही ले आया, घर ही ले आके नै जो कोई भाई किमे थोड़ो बहुत लुग्गो तुग्गो छोरी नै दिया करै सैं किमे, वो दियो, बामण बुलाया, फेरा करवाया, अर भाई उसकै सेती वा छोरी विदा कर दी। विदा कर दी तो भाई माँ करै टेंशन, अक तेरे तो एक ए बेटो थो और तेरे किमे सारो भी कोन थो, तेरे तो वो बावलो बेटो भी लिकड़के चल्यो गयो, देख कित तै बहू ल्यावैगो भाई वो। देख बोले, भोलो बेटो थो वो, कित तै बहू ल्यावैगो। रात भी लिकड़ गई, दिन भी लिकड़ गयो, दूसरे दिन फेर रात आवण लारी। जाके नै अर बेटो दिख्यो तो माँ राजी होगी। तीसरा दिन दूसरी रात और आगी, तीसरी रात आगी तो माँ राजी होगी। माँ राजी होगी तो सेती बहू न्यू बोली, रै भोला बेटा, तेरो के ब्याह हो रह्यो थो, तू तो बेटा कित तै ल्याया या बहू, या कुण सै? बोले, माँ, या तेरी बहू। बोले, बेटा, तू कित तै ल्यायो बहू? तो बहू को मुँह देख्यो, सुथरी, स्याणी, समझदार। न्यू भाजी भाजी हांडै, बहू नै कित सी बैठाऊं, के खुआऊं। तो भाई, पाछै बताई, बोले, न्यू न्यू बात थी, गाम का आवण लाग्या देखण नै कि यो भोलो बावलो बेटो कित तै बहू ल्यायो, कित तै बहू ल्यायो। बोले, इतनी समझदार बहू, यो तो भोलो थो अर इसकै इसी समझदार बहू। तो भाई, के तो सीखण नै मिल्या, के तमनै या अच्छी लागी, किसी या कहाणी लागी, अर भाई किसी जिसी लागै उसी मेरी कमेंट में न्यू बताइयो। देखो, पहलड़ा भी जमाना होया करदा और ईब का भी जमाना सै, कि तमनै अच्छी लागै तो मन्नै बताइयो भाई, किसी लागै तमनै। राम राम भाई सबनै।